चल हट ढेर खिसियो मत। What is your tahar नाम? पूनम। पूनमी अरे रे ततिया ना करे आई बड़ी रे ओ का ओ इयो चिया रतिया ई हंसत नहीं के चिया रतिया हंसले हो देख मुस्की खिसियो मत बबी न तो घूम के एने कर से या के मारे में धइला तो बस जाके साउंड वाला भाई के गोदी में गिरबे छपा पगड़ी बाना तोरा टांग के ले जाएगा आवा लोग बॉबी जब आइल बाइल तो अपन अपन कलाकारी देखावा लो अब फान के ये लो तनी देखबा देखो तनी केकरा में कितना टेम्पर बा ओकरा बाद हम अपन टेम्पर देखाई अभी तनी के आपसे में लड़ल मान लो कि होई मरद होई मेहरारू दोनों आदमी लड़ जा ठीक बा आइए तनी मीठा मीठा प्यारा प्यारा अरे चले लूडा हरिया नदी बीचे नैया हिलो रमारे तनी है ना तो बबी है जैसे चल के जोता हो इतना दूर 1 मिनट नो पेक पाक तनी यहाँ से हुआ चल के जोता खाली नागिन खाली जू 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 रे नागिन खाली कोनिया थापिन खानी ना चल के जो फिर से नागिन खाली ओई ठटका बा जा जो रे ये कर चियारला के अलावा कुछ आवते नहीं हम कहतनी नागिन खानी चल के जोत कम हियर माय डार्लिंग बोले सॉरी मैं गलती आ गए मोरा दिन का नहीं आया है तनी मनी मजाक होते रहता है तू आ बबी आओ तू तो बबी ना हो तू भौजी हो बबी मुंह में से निकल गइल गलती से अब तू तनी नागिन खाली चल के देखा अरे देख के मैं चला जाला देख चल बबी चल 1 2 3 अरे ओने मन जो आगे टेस्ट फार्मर बा शॉट जाई बस फ्यूज भी आई एकनी के चाल देख के कुछ भइल ना न भइल देख आधा होके के चाल देखा हो कहे के बात बा भाई उ चूल्हा बेकार बा जौना में ताव ना होला उ चूल्हा बेकार बा जौना में ताव ना होला उ पड़ोसी बेकार बा जैसे लगाव ना होखेला उ मेहरारू बेकार बिया जाना में भाव ना होला आ उ कलाकारो बेकार बा जाना में छाव ना होला और भाई हो तो हमनी के अंदर छाव भाव ताव लगाव सब कुछ भर रहा आइए तो तनी बाबी चल के तनी आस्ते आस्ते नाचल हिला आओ भाई नचाओ इनका की अब कमर पे हाथ धरो सब दोनों गोड़ी गोड़ होने से गोड़ हेने से तो होने जो ना ये का हिलोर मार चाहिए सर चल अरे चले लूटा होलिया नदी बीचे नैया हिलोर मारे चले लूटा होलिया नदी बीचे नैया हिलोर मारे कौन बीटे कूदती है अरे बीट बकूद ना तो नहीं चल एक बार हम आराम से देखो तनी फिर से अरे चले लूडो होलिया नदी बीचे नैया हिलोर मारे चले लूडो होलिया नदी बीचे नैया हिलोर मारे हम गइबे ना करें गेवड़ा न चल जब तक हमरा नीमन ना लगी हम कहां गा जाते अब अभी तनी 2 मिनट ते हट तही का छौकाई है ओने से आ तोरे दे में ज्यादा गरम
आओ तनी आराम से आओ लड़का कमजोर बा मुँह मत कूद के दिए पो आओ बबी अरे चले लूटो होरिया रुका अरे नाचो ताओ ना प्यार से हलू हलू ठोठो छप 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 चलता होता कितना जल्दी कथी के बा हमरा देह में शॉट आराम से शॉट होता देख भाई या अरे चले लूटो होरिया नदी बीच नैया हिलोर मारे चले लूटो होरिया नदी बीच नैया हिलोर मारे हिलोर में इनमें दम बाकी ना अभी हेने से मरनी हमें हेने से मार एगो काम करेगा ये पूछो आराम से चली ठीक बा हम ज्यादा शॉर्टे में एक मीटर के डिस्टेंस से रही ना तो एगो लकड़ी लगा दो लोगो चल बाबी अरे चले लूटो हो भाग जा करी अपना तेज हमारा ना चले आराम से चल ना बा हम ना शॉर्टे हम गिरिया बा चल तोरा बहन के गिरिया ना शॉर्टे चल अरे चले लूटो होरिया नदी बीच नैया हिलोर मारे चले लूटो होरिया नदी बीच नैया हिलोर मारे ओ पूरे घूम रही है काय घूमली बड़ी तेज बिया आ हिलोर में आ कोरी होया ए कोरी हिलोर कोरी होया ए कोरी हिलोर मारे चले लूटा होरिया नदी बीच नैया हिलोर मारे चले लूटा होरिया नदी बीच नैया हिलोर मारे ते आओ बबिया